पहला कलमा तय्यब, तय्यब मैनी पाक, ला इलाहा, ला इलाहा, ला इलाहा इल्लल्लाहु, इल्लल्लाहु, इल्लल्लाहु मुहम्मदुर, मुहम्मदुर रसूलुल्लाह, रसूलुल्लाह, ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह। दूसरा कलमा शहादत, शहादत मैंने गवाही, शहादत मैंने गवाही, अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु, इल्लल्लाहु अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु, इल्लल्लाहु वहदहु, वहदहु ला शरीक लहू, ला शरीक लहू व अशहदु अन्न, व अशहदु अन्न मुहम्मदन, मुहम्मदन अब्दुहु, अब्दुहु व रसूलुहु, व रसूलुहु। तीसरा कलमा तमजीद, तमजीद मैंने बुजुर्गी, सुब्हानल्लाहि, सुब्हानल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि, वल्हम्दुलिल्लाहि, वल्हम्दुलिल्लाहि वला इलाहा, वला इलाहा इल्लल्लाहु, इल्लल्लाहु वल्लाहु, वल्लाहु अकबर, अकबर वला हौला, वला हौला वला कुव्वत, वला कुव्वत इल्ला बिल्लाह, इल्ला बिल्लाह
العلي العظيم عظيم चौथा कलमा तौहीद चौथा कलमा तौहीद ला इलाहा इल्लल्लाहु ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु ला शरीक लहु लहुल मुल्कु वलहुल हम्दु युह्यी वयुमीतु वहुव हय्युल्ला यमूतु अबदन अबदा ज़ुल जलाली वल इकराम बियदिहिल खैर वहुव अला कुल्ली शैइन क़दीर पांचवा कलमा इस्तग़फ़ार मैंने तौबा करना अस्तग़फ़िरुल्लाह रब्बी मिन कुल्ली ज़ंबिन अज़नबतु अमदन औ ख़ताअन सिर्रन औ अलानियतन व अतूबु इलैहि मिनल ज़ंबिल्लज़ी أعلم ومن الذنب الذي
ومن الذنب الذي لا أعلم إنك أنت علام الغيوب وستار العيوب وستار العيوب وستار العيوب وغفار الذنوب ولا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم छठा कलमा रद्दे कुफर अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिन अन नुश्रिका बिका शैअन व अना अअलमु बिही वस्तगफिरुका लिमा ला अअलमु बिही तुबतु अन्हु वतबर्रअतु मिनल कुफ्री वश्शिर्की والكذب والغيبة والبدعة والنميمة والفواحش والبهتان والمعاصي كلها وأسلمت وأقول لا إله إلا الله
رسول الله محمد رسول